ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री काली 26 सितंबर के वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले रोजगार मेला 9 म केंद्र सरकार के आने-आने संस्थान बर चुने गे नव नियुक्त मन ला नियुक्ति पत्र दिही। प्रदेश म छत्तीसगढ़ ग्रामीण आवास न्याय योजना आज ले शुरू। सांसद राहुल गांधी ह बिलासपुर जिला के गांव परसदा म करिन शुभारंभ। अउ भाजपा कोति ले प्रदेश म निकाले जात परिवर्तन यात्रा म आज केंद्रीय राज्य मंत्री नित्यानंद राय, विश्वेश्वर टुडू, श्रीपद नाइक होइन शामिल। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली 26 सितंबर के वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले रोजगार मेला 9 म केंद्र सरकार के आने-आने संस्थान बर चुने गे नव नियुक्त मन ला नियुक्ति पत्र दिही। संगे संग ओमन नव नियुक्त मन ला संबोधित घलो करही। छत्तीसगढ़ म घलो भारतीय डाक विभाग रायपुर कोति ले एम्स के सभागार म बिहनिया 9:30 बजे रोजगार मेला 9 लगाए जाही। ये मौका म आने-आने विभाग म चुने गे अभ्यर्थी मन ला नियुक्ति पत्र दे जाही। प्रदेश म छत्तीसगढ़ ग्रामीण आवास न्याय योजना आज ले शुरू होगे। सांसद राहुल गांधी ह अपन छत्तीसगढ़ दौरा के बेरा बिलासपुर जिला के गांव परसदा सकरी म राखे गे आवास न्याय योजना म ये योजना के शुभारंभ करिन। ये योजना म प्रदेश म सामाजिक आर्थिक सर्वेक्षण के मुताबिक 47,000 ले जादा आवासहीन परिवार अउ पीएमवाई के स्थायी प्रतीक्षा सूची के करीबन 7 लाख परिवार ल फायदा मिलही। ये मन ल आवास बनाए बर राज्य सरकार रकम देवाही। कार्यक्रम म श्री गांधी ह ग्रामीण आवास न्याय योजना म करीबन 30,000 हितग्राही मन ल आवास स्वीकृति पत्र दे गीस। संगे संग 1 लाख हितग्राही मन ल पहली किस्त के रूप म 25-25 हजार रुपया के रकम ऑनलाइन दे गीस हे। कार्यक्रम म मुख्यमंत्री निर्माण श्रमिक आवास सहायता योजना म 500 हितग्राही मन के खाता म 1-1 लाख रुपया के रकम भेजे गीस। संगे संग नगरीय क्षेत्र म 1000 ले जादा हितग्राही मन ल वन अधिकार पत्र घलो दे गीस। उहें, सांसद श्री गांधी करीबन 2500 शिक्षक मन ल नियुक्ति पत्र सौंपे के संगे संग स्व सहायता समूह कोति ले चलाए जात गनियारी नगोई गारमेंट फैक्ट्री के लोकार्पण करिन। कार्यक्रम म श्री गांधी ह करीबन 670 करोड़ रुपया के 414 विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन हे। कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव समेत राज्य मंत्रिमंडल के सदस्य मौजूद रिहीन। भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ सांसद सरोज पांडेय ह एक पत्रकार वार्ता म किहीन कि प्रदेश के 16 लाख ले जादा लोगन ल अब तक प्रधानमंत्री आवास योजना के फायदा नइ दे गे हे। ओमन किहीन कि राज्य सरकार छूटे लोगन ल कब तक आवास देवाही। ओमन राज्य सरकार ऊपर आवास योजना के नांव म राजनीति करे के आरोप लगइन। सुश्री पांडेय ह किहीन कि भाजपा ह जनता के हक के लड़ई रद्दा म लड़े के शुरुआत करे हे अउ ओमा सफलता मिलत हे। प्रदेश म मेरी माटी मेरा देश अभियान के तहत गांव के सबो घर म अमृत कलश म माटी अउ चाउर इकट्ठा करे के काम 30 सितंबर तक करे जाही। एखर बर अमृत कलश 1 ले 13 अक्टूबर तक विकासखंड मुख्यालय लाए जाही। ये बेरा म देश के आजादी म भाग लेवइया वीर मन के सम्मान म कार्यक्रम राखे गे हे। छोटे-छोटे अमृत कलश के माटी अउ चाउर ला बड़े अमृत कलश म राख के राजधानी रायपुर भेजे जाही। मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, नेता प्रतिपक्ष, सांसद, विधायक मन के मौजूदगी म समारोह पूर्वक अमृत कलश राजधानी रायपुर ले नई दिल्ली भेजे जाही। ए संबंध म राज्य सरकार ह जम्मो कलेक्टर मन ला अमृत कलश यात्रा के कार्यक्रम ला प्रभावी ढंग ले मनाए के निर्देश दिन हे। इही बीच नेहरू युवा केंद्र कबीरधाम अउ खेल मंत्रालय भारत सरकार कोति ले बोड़ला विकासखंड के नेउर गांव म मेरी माटी मेरा देश कार्यक्रम राखे गिस। ये कार्यक्रम म नोनी मन अमृत कलश लेके लोगन के घर ले चाउर इकट्ठा करिन, संगे संग शहीद मन ला सुरता करत श्रद्धांजलि दे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी कोति ले जशपुर म शुरू होए दूसर परिवर्तन यात्रा आज जांजगीर चांपा जिला के पामगढ़ पहुंचिस, जिहां पार्टी के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ह ये यात्रा के सुवागत करिन। परिवर्तन यात्रा म केंद्रीय गृह निर्माण राज्य मंत्री नित्यानंद राय, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल, पूर्व मंत्री अमर अग्रवाल शामिल होइन अउ सभा ल संबोधित करिन। केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय ह किहीन कि राज्य सरकार केंद्र के योजना मन ल अपन योजना बता के लागू करत हे। ओमन राज्य सरकार ऊपर ये योजना म घोटाला अउ भ्रष्टाचार करे के आरोप लगइन। अइसने नरियरा म राखे गे सभा म घलो केंद्रीय राज्य मंत्री ह संबोधित करिन। उहें, जांजगीर म राखे गे एक पत्रकार वार्ता म केंद्रीय जल शक्ति राज्य मंत्री विश्वेश्वर टुडू ह आरोप लगइन कि राज्य सरकार ह लोगन ले वादा खिलाफी करे हे। ओमन ल प्रधानमंत्री आवास योजना के लाभ ले वंचित राखे गिस, संगे संग जल जीवन मिशन के काम म घलो गड़बड़ी करे जात हे। ओती, दंतेवाड़ा ले शुरू होए पहली परिवर्तन यात्रा आज बलौदाबाजार के जिला कसडोल पहुंचिस। ये यात्रा म केंद्रीय परिवहन राज्य मंत्री श्रीपद नाइक, भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव, पूर्व विधानसभा अध्यक्ष गौरीशंकर अग्रवाल, गुरुबाल दासन, शिवरतन शर्मा अउ महेश गागड़ा शामिल होइन। केंद्रीय परिवहन राज्य मंत्री श्रीपद नाइक ह सभा म बोलत किहीन कि आज पंडित दीनदयाल उपाध्याय के जयंती हरय अउ ओमन अंत्योदय के सिद्धांत दीन हे। समाज के आखिरी अंतिम पंक्ति के अंतिम मनखे ला स्वावलंबी बनाए बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काम करत हे। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ सरकार ह पर्यटन के विकास खातिर कोनो काम नइ करे हे। 5 बछर म एको प्रस्ताव बना के केंद्र ला नइ भेजे गे हे। उहें, सभा म बोलत भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह किहीन कि कांग्रेस सरकार जउन वादा करिस, ओला पूरा नइ करे गे हे। 200 फूड प्रोसेसिंग यूनिट लगाए अउ शराबबंदी के वादा करे रिहिस, जउन पूरा नइ करे गिस। ओमन किहीन कि कांग्रेस नेता राहुल गांधी जनता ले करे गे वादा के हिसाब देवय। एखर बाद ये परिवर्तन यात्रा बिलाईगढ़ पहुंचिस, जिहां भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव, पूर्व विधानसभा अध्यक्ष गौरीशंकर अग्रवाल अउ शिवरतन शर्मा ह सभा ल संबोधित करिन। एखर पहिली पंडित दीनदयाल उपाध्याय के जयंती म पिथौरा म राखे गे कार्यक्रम म भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव, पूर्व विधानसभा अध्यक्ष गौरीशंकर अग्रवाल अउ शिवरतन शर्मा शामिल होइन। छत्तीसगढ़िया ओलंपिक के राज्य स्तरीय प्रतियोगिता आज ले रईपुर म शुरू होगे। राजधानी के चार ठिन जगह म 27 सितंबर तक चलइया ये प्रतियोगिता म संभाग स्तरीय हरेक खेल के विजेता प्रतिभागी अउ दल हिस्सा लेवत हे। छत्तीसगढ़िया ओलंपिक म फुगड़ी, बिल्लस, भंवरा, बांटी, रस्सीकूद, कबड्डी, संकली, रस्साकसी, लंगड़ी दउड़, गिल्ली डंडा, पिट्ठुल, गेड़ी दउड़ अउ कुश्ती के प्रतियोगिता होवत हे। एमा लइकन सियान समेत जम्मो वरग के लोगन भाग लेथे। रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म राष्ट्रीय सेवा योजना के मउका म सम्मान समारोह राखे गीस। एमा राज्य स्तरीय सेवा योजना के तहत बने काम करइया कार्यक्रम अधिकारी, संस्था अउ स्वयंसेवक मन ला 3 लाख रुपया के रकम अउ प्रमाण पत्र देके सम्मानित करे गीस। समारोह म छत्तीसगढ़ योग आयोग के अध्यक्ष ज्ञानेश शर्मा अउ इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल समेत कतकोन झन मौजूद रिहीन। कार्यक्रम म बोलत योग आयोग के अध्यक्ष ज्ञानेश शर्मा ह किहीन कि राष्ट्रीय सेवा योजना के स्वयंसेवक शासकीय योजना ल बने ढंग ले चलाए बर अपन भागीदारी निभावत हें। युवा मन म नेतृत्व क्षमता अउ परोपकार के भावना के विकास ये संगठन ले होवत हे। ये युवा देश अउ समाज के विकास बर अपन योगदान देवत हें। अउ अब मौसम के जानकारी। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म प्रदेश के कतकोन जगह म छुटपुट बरसा अउ गाज गिरे के संभावना जताए हे। खबर के मुताबिक, ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा दक्षिण पूर्व उत्तर प्रदेश के ऊपर बने हे, जेखर प्रभाव ले कुछ एक जगह म गरज चमक संग छींटा बौछार हो सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री काली 26 सितंबर के वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले रोजगार मेला 9 म केंद्र सरकार के आने-आने संस्थान बर चुने गे नव नियुक्त मन ला नियुक्ति पत्र दिही। प्रदेश म छत्तीसगढ़ ग्रामीण आवास न्याय योजना आज ले शुरू। सांसद राहुल गांधी ह बिलासपुर जिला के गांव परसदा म करिन शुभारंभ। अउ भाजपा कोति ले प्रदेश म निकाले जात परिवर्तन यात्रा म आज केंद्रीय राज्य मंत्री नित्यानंद राय, विश्वेश्वर टुडू, श्रीपद नाइक होइन शामिल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।